सबसे भारी बबुआ आयांस के दान दे के जान बचाली दान दे के जान बचाली भैया खेसारी दान दे के जान बचाली भैया खेसारी मासूम लइका के जान बचैला बाटे बहुत जरूरी हो बाटे बहुत जरूरी हो या मासूम लइका के जान बचैला बाटे बहुत जरूरी हो दान दे के जान बचाली दान दे के जान बचाली भैया खेसारी हो दान दे के जान बचाली भैया खेसारी दान दे के जान बचाली साहस रिकॉर्डिंग स्टूडियो भूतही चौक सीतामढ़ी दान दे के जान बचाली भैया खेसारी भैया खेसारी हाथ जोड़ के विनती बाटे सारा समाज से एगो माई के गोदी सुना होई नया जसे एगो माई के गोदी सुना होई नया जसे होई नया जसे होई नया जसे हाथ जोड़ के विनती बाटे सारा समाज से एगो माई के गोदी सुना होई नया जसे जान बाची शान बाची यह चाहता बिहारी हो दान दे के जान बचाली दान दे के जान बचाली भैया खेसारी हो दान दे के जान बचाली भैया खेसारी दान दे के जान बचाली दान दे के जान बचाली भैया खेसारी भैया खेसारी कवनो मतारी के बेटा बिया दान दे के भैया बन जाई मसीहा दान दे के भैया बन जाई मसीहा दान दे के भैया बन जाई मसीहा कवनो मतारी के बेटा बिया दान दे के भैया बन जाई मसीहा 16 करोड़ के एक गो सुईबा और न गावेला चारी हो दान दे के जान बचाली दान दे के जान बचाली